संगे सूते खातिर मानावा बिगड़ गइल सखी। 16 के उम्र आ जवानी हमार चढ़ गइल, सैया संगे सूते खातिर मानावा बिगड़ गइल सखी रे सखी रे सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती, मम्मी है उते हम जाती जाती खई है मोर बाती सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती। कोइले बानी बाड़ा बाड़ा रे सखी, खइहे दोबारा ते बाड़ा रे सखी। हम जानू से ज्यादा मानब अपना सैया के, हम काम आइब उनका जैसे दवैया के। देवे खातिर मोर मानावा उखड़ गइल, नशा भतार के कपार पर चढ़ गइल। बढ़ता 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 देहिया के गति खई है मोर बाती, मम्मी है उते हम जाती जाती खई है मोर बाती सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती। जाइम तो पहिले बुता देम दिया के, बेसी चुसाइम पप्पू परदेसी पिया के। राइटर चंदन सूरज मनीष बसल बासीना में, मोटावा देम खिया के ओके हमें के महीना में। तैयार रही परमेश्वर जी। ढोढ़ी जे छोट रहे अपने उ घर गइल, भैनी से आन पानी दुनु पठहर गइल। राहुला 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 हम साथी खई है मोर बाती, मम्मी है उते हम जाती जाती खई है मोर बाती सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती। 16 के उम्र आ जवानी हमार चढ़ गइल, सैया संगे सूते खातिर मानावा बिगड़ गइल सखी रे सखी रे सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती, मम्मी है उते हम जाती जाती खई है मोर बाती सखी रे। दोनों लंगा लती खई है मोर बाती। 16 के उम्र आ जवानी हमार चढ़ गइल, सैया संगे सूते खातिर मानावा बिगड़ गइल सखी रे सखी रे सखी रे।